अरे मु तुते केते बुझाउछि मो तो बापा अरे बापा को तत्वे निश्चय बुझिबा कथा मो तोते अनेक थरा बुझेछि आ अभी मते कहूछि तू से तन्मय को छाड़ी से विनय सहित तोते बाबा को पड़िबो तोते भूली जीवा को पड़िबो से तन्मय को ओ विनय को तोते बाबा को पड़िबो बापा मो बाहाई भी तो तन्मय सहित बाहाई हाँ बापा मो विनय को कदापि बाहाई पारिबिनी बापा चुप कर हलक छोड़े अरे कते बुझाइछि कते बुझाइछि तोते तथापि तथापि सब बेले से तन्मय मो तो बापा कहूछि बे अजु ठारू से तन्मय को भूली विनय को बाहाइबा को पड़िबो औ तू जते विनय को बाहर रहिछु ताहले ताहले भूली जीवि जे तू मोर छिया बनी मो तोते मारू मारू शेष करे दबे बापा कहली परा मो बाहाई भी तो तन्मय सहित बाहाई हाँ बापा मो बाहाई भी तो तन्मय को बाहाई 7 जन्मर साथी हे बापा कथा देछि बापा छाड़ेबी अलग थोड़ी तोते मु छाड़ेबी तोते एठी मारू मारू शेष कर देबी हाँ हाँ मारी देबे सेनापति पृथ्वीराज असभ्य कुलांगार तू भल भाव जानी तू मो सुनार संसार को छारखार करिचु अरे तू मनीष नुह तू हूँ गोटाए अमनीष तू हूँ गोटाए पशु तू हूँ गोटाए राक्षस हे बापा रे अरे कथा टी बुझा चेष्टा कर अरे अरे आम मैंने पुओ झीर बापा माँ आउ के को बापा मैंने को पुओ झीर अमंगल चाहते तो माँ मत चाहूँ तू केमी मो झी को बाहा है उदयगढ़ राजा है सुखरे संसार कर मो से चाहूँ तू केमी मो झी सहित बाहा ए राज्य राजा है सुखरे संसार तुम कथा राजी हो पारि कहीं मो बड़ भाई तन्मय आ तुम झील तनु दुहे परस्पर को बहुत भल पाती दिज मझे कंटा सृष्टि होगा चाहेनी आउ रहीगला राज्य राजा हवा कथा जिते बेले मो बापा सूर्य चंद्र 10 दिग 10 बाल को साक्षी रखी सत्य करती मो बापा सत्य मो भग्न करने को देवी मो बापा निष्पत्ति चूड़ांत निष्पत्ति मो बापा आदेश अनुसार मो बड़ भाई राज्य राजा हेले मुझे राजा कार्य निश्चित भाव में साहाय्य करी यह मोर एकमात्र लक्ष्य बड़ा भाई अरे जो बड़ा भाई को तो प्रभु श्री रामचंद्र का सन बसाई आज तू गोटे लक्ष्मण साजी जाइछु से बड़ा भाई प्रकृति रे के ता सल रूप जा तो जानी रुबे तारे सुन वो तोते कहि दोछि तोर से बड़ा भाई के तोर बड़ा भाई केवले तो निज रक्तर बड़ा भाई नुह कि तो बाबा रसरु जन्मित बड़ा भाई नुह से हूँ गोटे राक्षर पालित पुत्र हाँ हाँ और सत कहवा गोटे से हूँ गोटाए चरज संतान चुप कर गुलाकार और जदि तो पार्टी गोटाए शब्द बाहरी तोते मारू मारू जीवन शेष करदेवी जदि तोर भल तो चाहूँ जदि तोर भल तो चाहूँ ताहले चली जा मो आखि सामने नचेत पड़ू मुझे तोते मारिदेवी हेलो ए बड़ रानी अरे सुन लो तुम पुआ कौन कहले सुन लो अरे से मुझे मत मारिदेव मत मारिबा कथा कहूँ बड़ रानी बहुत केमिति लोक तुम्हें भल भाव में जान आउ से जदि तुम पुत्र है था एठी तुम आख्या करी तुम पुत्र को मारी दे बुझाओ तुम पुत्र बोली मुझे छाड़ी दूसरी बुझाओ ठीक अच्छे आमती भल भाव में बुझाऊ से जमी आम कथार राजी हो ठीक अच्छे मो बाबा को बुझाई दउछि ठीक अच्छे मो बुझाई दउछि अरे धन कढ़ेला अरे धन कहले बुझीबनी सुना कह सुना मो सुनाटा पर अरे कढ़ेला एते लागु छी काई अरे मु होचे तो मां 10 दिन 10 मास गर्भ धरि मु तते जन्म देइछि कौन कहलु
মা হ্যাঁ। আরে হ 10 মাস 10 দিন তো গর্ভরে ধরে মতে জন্ম ଦେଇଛୁ সତ কিন্তু ମୁଁ ଆଜି ତତେ ମା ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିପାରିବି ନାହିଁ କାହିଁକି କରିବୁନି କାହିଁକି ନା ତୁ ମୋ ପିତୃତୁଲ୍ୟ ବଡ଼ ଭାଇକୁ ଅନେକ ଦୁଃଖ ଅନେକ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଇଛୁ ମୁଁ ତତେ କେବେ ମଧ୍ୟ ମା ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିପାରିବି ନାହିଁ କହୁଛି ବଡ଼ ଭାଇ ବଡ଼ ଭାଇ ବଡ଼ ଭାଇ ଆରେ କିଏ ତୋର ବଡ଼ ଭାଇ ସେ ହଉଛି ରାଜ୍ୟର ଜଣେ ପାଳିତ ପୁଅ ଯାହାର ମାର ଠିକଣା ନାହିଁ ଯାହାର ବାପାର ଠିକଣା ନାହିଁ ଯାହାର କାହାର ଠିକଣା ନାହିଁ ସେ କେମିତି ହେଲେ ତୋର ବଡ଼ ଭାଇ ସେ ହଉଛି ଗୋଟାଏ ଚାରଜ ସନ୍ତାନ ଚୁପ୍ କର ଲକ୍ଷ୍ମୀ ମୋ ବଡ଼ ଭାଇକୁ ଜାଣୁଛ କହିବା ପୂର୍ବରୁ ତୋର ଜୀବ ଛିଣ୍ଡି ଗଲା କାହିଁକି ଆରେ ପାପିନି ନାରୀ ତୁ ମୋ ସୁନା ସଂସାରକୁ ଛାରଖାର କରିଛୁ ଆଜି ତତେ ଛାଡ଼ିବିନି ମାରୁ ମାରୁ ଜୀବନରୁ ଶେଷ କରିଦେବି ଆରେ ତୁ ମା ନୁହ ମା ନାରେ ଗୋଟାଏ କଳଙ୍କ ଆରେ ତୁ ଜନନୀ ନୁହ ତୁ ହଉଛି କାଲ ନାଗୁଡ଼ି ଆରେ ମୁଁ ହଉଛି ତୋ ମା କଣ ମାକୁ କିଏ ଅଲକ୍ଷଣୀ କୁହାଯାଏ ସତରେ ତୁ ଗୋଟାଏ ପାଗଳ ହେଇଯାଇଛୁ ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି তুমি মানে সমস্ত মিশি মতো পাগল করে দিয়েছ আরে কুল কল কিনি নারী তোরি গর্ভরে জন্ম লাভ করে আজ মতো নিজ করে যে ঘৃণা লাগুছে ঘৃণা মতো জন্ম দেওয়া পূর্বରୁ ମୁଁ ତଣ୍ଟି ଚିପି ମାରି ଦେଲୁ କାହିଁକି ଆଜି ତତେ ଛାଡ଼ିବିନି ଆଜି ତତେ ବାରୁ ବାରୁ ଜୀବନ ଶେଷ କରିଦେବି କାହିଁକି ନା ତୁ ହିଁ ସୃଷ୍ଟି କରିଛ এই ପୁଣ୍ୟ ସଂସାରରେ ପାପର ଘର ଆଜି ମରିବୁ ମୋରି ହାତରେ ମରିବୁ ତୁ ମାରିଦେବି ତତେ দেখুছ গো মা মনে ইটা পিলায় বলুছ তার মাকে মারুছ আর ইটাকে পিলায় বলুছ ছি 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 বিনয় বড় ভাই এ তু কোণ করিবা পাই যাউথিলু রে ভাই মাଙ୍କ উপরকু হাত উঠিবা পাই যাউথিলু কଣ କହିଲେ ବଡ଼ ଭାଇ ଏ କୁଳ କଳଙ୍କିନୀ ନାରୀକୁ ଆଜି ଆପଣ ମା ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରୁଛନ୍ତି ବିନୟ এই পাপিনী নারী পরে আপনাকে অনেক দুঃখ অনেক যন্ত্রণা দিয়ে রাজ্যর বিতাড়িত করে দিয়েছিল এই পাপিনী নারী পরা ମୋ ବାପାଙ୍କୁ ଦାଣ୍ଡର ଭିକାରୀ ସଜାଇଛି ନାଇଁ ବଡ଼ ଭାଇ ଇଏ ଆମ ମା ନୁହଁ ଆଉ ଏ ପାପିନୀ ନାରୀକୁ ଆମେ ବେଦି ଭାଇ କେବେ ମଧ୍ୟ ମା ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିପାରିବା ନାହିଁ ବିନୟ ରେ ବଡ଼ ଭାଇ ସେ ପରା ତତେ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭେ ଧରି ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି ବିନୟ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭେ ଧରି ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି ଲାଲନ ପାଳନ କରି ତତେ ଏତେ ବଡ଼ ମଣିଷଟି କରିଛନ୍ତି এই সমাজরে মুন্ডটিকি চালিবা পাই তোতে পরিচয় ଦେଇଛନ୍ତି রে বিনয় ଆଉ ଆଜି ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ହାତ ଉଠିବା ପାଇଁ ପଛେଇଲୁନି ବିନୟ ରେ ବଡ଼ ଭାଇ କହନ୍ତିନି ମାର ପଣତ ବଡ଼ ଦେଉଳର ନେତ ମାର ପଣତ ବଡ଼ ଦେଉଳର ନେତ ମାର ପଣତ ଯଦି ପୁଅ ଉପରେ ଘୋଡ଼େଇ ହେଇକି ରହେ ନାରୀ ବିନୟ ତାକୁ କୌଣସି ବାଧା ବିଘ୍ନ ଝଡ଼ ଝଞ୍ଜା ଛୁଇଁପାରିନି କେବେ ମଧ୍ୟ ଛୁଇଁପାରିନି ଆଉ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହୁଏ ମଣିଷ ଜନ୍ମ ହେଲା ମାତ୍ର କି ତା ପାଟିରେ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ଆସିରି ବିନୟ ସେଇ ଶବ୍ଦ କ'ଣ ଜାଣିଛୁ ମା ମା ଆଉ ଆଜି ସେଇ ମାଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପଛେଇଲୁନି ବଡ଼ ଭାଇ ବିନୟ ଜାଣିଛି ମୁଁ ମଧ୍ୟ ଜାଣିଛି ମାର ପଣତ ବଡ଼ ଦେଉଳରେ ତ ବାପାର ଧୋତି ନୀଲା ଚକ୍ରବାନା ହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ଯିଏ କଷ୍ଟ ଦେବ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେବ ତାହା ମୁଁ କେବେ ମଧ୍ୟ ସହିପାରିବିନି ବଡ଼ ଭାଇ ତାହା ମୁଁ କେବେ ମଧ୍ୟ ସହିପାରିବିନି ଆଉ ଏ କୁଳ କଳଙ୍କିନୀ ନାରୀକୁ ମୁଁ କେବେ ମଧ୍ୟ କ୍ଷମା କରିପାରିବିନି କାହିଁକି ନା ଇଏ ହିଁ ସୃଷ୍ଟି କରିଛି এই পুণ্য সংসারের পাপর ঘর ନାଇଁ ରେ ପାଗଲା ହଁ ବଡ଼ ଭାଇ ଇଏ ହିଁ ସୃଷ୍ଟି କରିଛି এই ମୋର ପୁଣ୍ୟ ସଂସାରରେ ପାପର ଘର ତାକୁ ମୁଁ କେବେ ମଧ୍ୟ କ୍ଷମା କରିପାରିବିନି ବଡ଼ ଭାଇ କେବେ ନୁହଁ ବିନୟ ରେ ମୁଁ ଜାଣିଛି ତୋ ସ୍ନେହ ତୋ ଭଲ ପାଇବା ମୋ ପ୍ରତି ଅତୁଟ କିନ୍ତୁ ଅତୀତରେ ଘଟି ଯାଇଥିବା ଘଟଣାକୁ ନେଇ ନିଜ ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନକୁ କଷ୍ଟ ଦେବା କଥା ନୁହଁ ରେ ବିନୟ ଆଉ ଇଏ ତ ହେଉଛନ୍ତି ଆମ ମା କାହୁରେ ପୁଅ ସେ ସତ କହୁଛି ସତରେ
गोटाए मानारे मु होउची गोटाए कलंकिनी अलंकिनी मु होउची डाहाणी डाहाणी ए पुण्य संसार रे गोटाए मु होउची पापे पापेनी सुरेखा स्वामी देखिल जो तन्मय को अनेक कष्ट अनेक जंत्रणा दे राज्यर विताड़ित कर स्वामी आज से पुत्रटा तुमको केते सम्मान रे मार संवर्धना करुअछिल तुमको केते सम्मान रे मार संवर्धना करुअछि स्वामी सुरेखा मो बापा को अनेक दुख देछि अनेक कष्ट देछि अनेक बाण मारिबु ए राक्षरता को विताड़ित कर देछि हाँ सुरेखा ए पुण्य संसार रे मु गोटाए पापर घर करिछि सुरेखा सतरे स्वामी मु गोटाए होउछि अलक्षणी मु होउछि डाहाणी सुरेखा अरे तोते अनेक दुख देछि रे अनेक बाण मारिछि अनेक बाण मारि मु तोते राज्यर विताड़ित कर देछि अरे बड़मा तू जानो जानू रे दादा तू जानो जानू बड़मा ଆପଣ ସତ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ସତରେ ଜାଣିଛ ତୋର ବାପା ବାତିଲେ ରେ ତୋର ବାପା ବାତିଲେ ଆପଣ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ବଡ଼ମା ତାର ବୁଆ ମା ଥିଲା ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ ଦାଦା तो माना सुनिबा को तू चाहछु ना हां बड़मा कहंतु ना बड़मा ताले सुनि दे तो बाबा तार माना कह तो माना होची रूपा बड़मा और तार बुआर ना तो बापा ना सुनिबा को तू चाहछु ना तो बापा ना होची हम राज्यर चासी बनुआ एंता हेले मनुआर भुए तनब तोते अनेक दुख देछि अनेक यंत्रणा देछि अनेक बाण मारिछि नहीं बड़मा अरे बड़मा मु तो माथु अरे मु होछि गोटाए अल नहीं बड़मा मु होछि गोटाए डाहाणी नहीं बड़मा ए पुण्य संसार रे मु गोटाए पापर घर नहीं बड़मा करिछि आपण कोन कहउछंती अरे बड़मा तू मते केबा करि देबुनी आपण कोन कहउछंती बड़मा आज ये तो बड़ मा तो पाद धरी केबा मागुछि रे बड़मा आपण कोन कहउछंती बड़मा आपण परा ए हातरे मते काखी कोली मनुष्य करिसंती हाँ बड़मा आपण परा मते ए हातरे काखी कोली मनुष्य करिसंती आ आज ए हातरे मो पाद छे क्षमा प्रार्थना करुछंती नहीं बड़मा नहीं यह परंतु हाथ सदा सर्वदा मो मस्तक उपरि रहिबो बड़मा आशीर्वाद देवाई मो पाद छे क्षमा प्रार्थना करने नुह बड़मा मो पाद छे क्षमा प्रार्थना करने नुह आपण के हस्त सदा सर्वदा ई मो मस्तक उपरि रहिबो आशीर्वाद देवाई मो बड़मा आशीर्वाद देवाई सरे नाही के पे पुड़ी मार ममता अतुट बंधन लेके विधाता सरे नाही के पे पुड़ी मार ममता अतुट बंधन लेके विधाता निभे नहीं ये दुनिया आशीर्वाद रही थाऊ यही मो मस्तके मातृ प्रेम बंधा सारा संसार
संपर्क रही जुगा जुगर रही जुगा जुगर ए संपर्क रही जुगा जुगर रही जुगा जुगर स्वामी सुरेखा ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ କଷ୍ଟ ଦେଇଛି, ଅନେକ ଦୁଃଖ ଦେଇଛି। जाने सुरेखा ଆପଣ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବେ ନା ସ୍ୱାମୀ, ଆପଣ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବେ ନା आलो ई सुरेखा ସ୍ୱାମୀ। तुमको क्षमा करदेवी सत है तुमको गोटाए सत्य करने को हम लो गोटाए सत्य करने को हम ଗୋଟାଏ ସତ୍ୟ କରିବାକୁ ହବ। हाँ सुरेखा जेमिति कि जीवन रे केबे मध्य एमिति भूल कार्य करिवनी ସ୍ୱାମୀ ମୁଁ ପର କଥାରେ ପଡ଼ି ମୋ ସୁନା ସଂସାରକୁ ନାରକାର କରିଦେଇଛି। सुरेखा ମୋ ପୁଅକୁ ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜା କରିବା ଲୋଭରେ ଏ ସତରେ ଗୋଟାଏ ମୁଁ ଅନ୍ଧୁଣି ପାଲଟି ଯାଇଥିଲି। हाँ सुरेखा ହେଲେ ସ୍ୱାମୀ सुरेखा ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କରି କହୁଛି, सुरेखा ଏ ଜୀବନ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବେ ହେଲେ ଏମିତି ଭୁଲ କାମ କରିବିନି। सुरेखा भजिया के खारे रानी लोकर कथा धरलु जे खा खा हेंती हेसी लोकर कथा धरले আরে ধন মা এ নাটকর অসল গবর্তন হয়ে যায় তু জানিনু। କୁହନ୍ତୁ ମା এ নাটকর অসল গবর্তন হচ্ছে এ সেনাপতি ଆଉ ଏ ରୋମିଓ ଲାଲା ଏମାନଙ୍କ କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତରେ ପଡ଼ି ମୋ ସୁନା ସଂସାର ନରକାର କରିଦେଇଛି। ଆରେ ଧନ ଏ ରାକ୍ଷସକୁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବୁନି, ମାରୁ ମାରୁ ଜୀବନରୁ ଶେଷ କରିଦେବୁ। इटा काइटा हेला रे इटा काइटा हेला काइटा हेला रे इटा काइटा हेला देखू देखू कथा सब उल्टी गला रे इटा काइटा हेला ए मोर कांदुल झरर मा मने मोके टिके बजे दियो गो ई दुई भाई एबे धुरकुटा बीड़ सतना केनटा करसी रे बुआ बड़ भाई शत्रु मान को संहार करे समय आसी जाइए हरिबी नहीं दोषी को दंड देवार समय आसी जाइए। अरे छिड़ा आसे अरे मारी दिया समझते बेशी मते मारी दिया। ओरे बा मुझे समझते बेशी जिते मारिबा को चाहूचंती मते समझते मारी दिया कहीं ना मो भूल कामटा करे देइछि रे बा। हाँ मो एमती भूल काम करिछि जे मो भूल पाए क्षमा नहीं रे बा। कहीं ना मु जानी शुणी तोते मत अनेक माड़ गाली करिछि अनेक निर्यातना देइछि हेले माँ तू तोरे बापा को क्षमा करिबोने। हे माँ मु जानिछि रे माँ तू मते निश्चय क्षमा करिदबु कहीं
ଆଜକୁ ଦୀର୍ଘ 15 ବର୍ଷ ହେଇଗଲା ତୁମଟା ଆମକୁ ଛାଡ଼ି ଆର ପାରିକୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ଆଉ ସେଇଦିନଠୁ ମୁଁ ତୁତି ବାପା ମା ଦୁହିଁଙ୍କ ସ୍ନେହ ଦେଇ ଆସିଛି। ଆଉ ଏ ଦୁନିଆର ଲୋକେ ସମସ୍ତେ ଏ ଦୁନିଆର ସମସ୍ତ ଝିଅମାନେ ମା ଠାରୁ ବାପାକୁ ଅଧିକ ସ୍ନେହ କରନ୍ତି, ଅଧିକ ଭଲ ପାଆନ୍ତି। ତେଣୁକରି ମୁଁ ଜାଣିଛି ତୁ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିଦବ। ହେଲେ ମା, ମୁଁ ଯାହା ପାଖରେ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କାମଟା କରିଛି ସେ ଗୁଣ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦବ। ପାପୀ ମଣିଷ ଉଦୟଗଡ଼ ସାମ୍ରାଜ୍ୟର ମହାରାଜା ବିଜୟ ସେନ ସେନାପତି ପାପ କି ମୁଁ ଜାଣିଛି ମା, ଜିତି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଠାରେ ଦୋଷୀ। ହଁ ସେନାପତି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣି ଶୁଣି ଅନେକ ମାଡ଼ ଗାଳି ଦେଇ ଏ ରାଜ୍ୟରୁ ମୁଁ ବାହାର କରିଦେଇ, ସେନାପତି ହେଲେ ଆପଣ କ'ଣ ଆପଣଙ୍କ ଏଇ ସେନାପତିଙ୍କ ଶେଷ ସମୟରେ ତାକୁ କ'ଣ ଆପଣ କ୍ଷମା କରିବେନି? ସେନାପତି ପୃଥ୍ୱୀରାଜ, ଯେତେବେଳେ ତମେ ବାଟକୁ ଆସି ଯାଇଛ ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିଦେଇଛି ସେନାପତି। ହଁ ହଁ, ମୁଁ ତମକୁ କ୍ଷମା କରିଦେଇଛି ମୁଁ ଜାଣିଛି ମାରା, ସେନାପତି। ଆପଣ ମଧ୍ୟ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିଦେବେ। ହଁ ସେନାପତି, କାହିଁକି ନା ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ଧର୍ମବନ୍ତ, ନ୍ୟାୟବନ୍ତ, ପୁଣ୍ୟବନ୍ତ। ସେନାପତି ପୁଣ୍ୟ ଲେଖେ ସେଇ କଥା ଜାଣି ମଧ୍ୟ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଠାରେ ପାପ କାମଟା କରିଦେଇଛି। ହଁ ସେନାପତି, ଦଇବ ମୁଁ ଯାହା ପ୍ରେମରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରିଛି, ଯାହା ପ୍ରେମକୁ ମୋ ଭାଙ୍ଗିରୁ ଚୁର ମାର କରିଦେଇଛି, ସେନାପତି କାହାକୁ କହିବ ସେ କ'ଣ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦବ? ନିଶ୍ଚୟ ସେନାପତି, ସେ ମଧ୍ୟ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିଦେବ। ହେ ବାପା ତନ୍ମୟ, ମୁଁ ତୋଠାରେ ମଧ୍ୟ ଦୋଷୀ ରେ ବାପା। କାହିଁକି ନା ତୋ ପ୍ରେମରେ ମୁଁ ଏ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରିଛି, ପାପ ତୋ ପ୍ରେମକୁ ମୋ ଭାଗ୍ୟରୁ ମାର କରିଦେଇଛି। এই শেষ সমরে কোন କିଏ ପରାଏ এই সেনাপতিକୁ তো ক্ষমা କରିବନି। सेनापति महाशय, शास्त्र कहे दंडीबार शक्ति जार थाई से पुणे क्षमा चरे। आज आपण निज भूल को निजे बुझी पारिछंती, अनुताप कर सारिछंती। ସାର याठाओ बड़ दंड कोन होई पारि कहले देखि। ମୁଁ ଜାଣିଛି ରେ ବାପା, ପାପ ତୁ ମଧ୍ୟ ଦୟାଳୁ ପୁରୁଷଙ୍କ ପାଖରେ ରହି ଦୟାବନ୍ତ ହେଇଯାଇଛୁ, ଆଉ ତୁ ମଧ୍ୟ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବୁ। କିଏ ପରାଏ এই শেষ সমୟରେ ମୋର ଗୋଟାଏ ଅନୁରୋଧ ରକ୍ଷା କରିବୁ ରେ ବାପା। କିଏ ତୁ ଯାହାକୁ ଭଲ ପାଉଥିଲୁ, ଯାହାକୁ ନେଇ ସୁଖରେ ସଂସାର କରିବି ବୋଲି ଆଶା କରିଥିଲୁ, ତୁ ତାକୁ ପୁରା ବାପା। এইটা তো পাখরে সেনাপতি অনুরোধ
অনুরোধ করুছি রে। ନିଶ୍ଚୟ ସେନାପତି ମହାଶୟ ଆପଣଙ୍କ ଅନୁରୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରକ୍ଷା କରିବି। পুণ্য সংসারে হে মাতানো, ଆଜି ତୋତେ ତୋ ବାପା କହିଦଉଛି ରେ ମା, ଯା ତୁ ଯାହାକୁ ଭଲ ପାଉଥିଲୁ ତୁ ତାକୁ ନେଇ ସୁଖରେ ସଂସାର କରି কিয়ে পরাইটি ତୁ ତାକୁ ଏଇ ବାହା ହେବୁ ରେ ମା। কিয়ে নিজর ହେଲେ ତୋର ବାହାଘର ଦେଖିବା ପାଇଁ তোরে বাপ্পাটা নাতি পারে তো বাপ্পাকু তোতে বলিবাকু হবরে মা। কিয়ে পরাই তো বাপ্পা যে ভুল কামটা করেছি আগে সে ভুলর প্রাশ্চিত করিবাকু যাও। নিজর মতে তু ছড়ি দে রে মা, ছড়ি দে মতে তু ছড়ি দে। কাহিকি না মোহে সৃষ্টি করেছে এই পুণ্য সঞ্চারে মোহে সৃষ্টি করেছে মো পাপর